वाह भगवान, जे मोर संग मिलथे भगवान। चल भाई, मोर संग दू दिन रबे कथे परमात्मा। दू दिन कटे के बाद काकर अंगना में जाहूं? वाह सागर, ये दुनिया तोर बर अंधियार होगे सागर। वाह भैया, आज ते मोला छोटे से बड़े करे भैया, अउ आज ते मोला छोड़ के कहाँ? हे छत्तीसगढ़ महतारी, तोर सिवाय सागर के कोई नहीं हे माँ। ये सागर के संदेश ला मोर भैया तक पहुंचा। मोर छत्तीसगढ़ के पावन। मोर भैया ला खबर। मोरे छत्तीसगढ़ के पावन, मोर भैया ला खबर बताबे। मोरे छत्तीसगढ़ के सावन, मोर भैया ला खबर बताबे। मोर भैया ला खबर बताबे, मोर भैया ला खबर बताबे, मोर भैया ला खबर बताबे, मोर भैया ला खबर बताबे। मोर भैया ला खबर बताबे। छत्तीसगढ़ के सावन, भैया ला खबर बताबे। मोर भाई सागर। काय भैया? सुत के उठथों, एक चक्कर ये गली खोर में मोर घूमे बिना मन नहीं माड़े मोर भाई। हव गा। काकर घर के लइका भैया भैया कहिके चिल्लाथे, आज लौट के देखत हों सागर। हाँ भैया। आज मोरे घर के लइका एकर गोलन गोलन के रोत हस मोर भाई। ऐसे तो नहीं सागर। मैं का ला बताऊं भैया, परमात्मा मोर करम किस्मत में लिखे ते। सागर, जब तक के कई बात नहीं बताबे मोर भाई, ते तोर बड़े भैया काला समझही मोर भाई। ये बात ला तोला बताए लगही मोर भाई। ते जानना चाहत हस ना भैया? हाँ मोर भाई। भैया। हाँ गा। मोर बर महतारी लाश भैया। सागर, ते के भाई मोर बर कोई कले महतारी खोज के ला दे कोई मोर भाई। तोर बर सुग्घर अकन महतारी खोज के ला दे सागर। ए भैया। काय गा? आज वो महतारी मोर से मोहब्बत के रंग। वाह हत्यारिन, वाह पापनिन। ए लइका ला शब्द ते कइसे बोले कोला हिम्मत होगे मोर भाई। आज प्यार मोहब्बत के जाल में तोला फंसात हे सागर। मंझला भाई ह कहाँ हे मोर भाई? मंझला भैया रायपुर शहर से वापस नहीं आए भाई। रायपुर शहर ले वापस नहीं आए। हाँ भैया। ये बात ला सुनही मंझला भाई त तड़प तड़प के मर जही मोर भाई। वाह सागर, तोर घर ले बेघर कर दिस मोर भाई। भैया। काय गा? तोला मैं बता परे भैया, ये बात ला मंझला भैया ला मत बताबे भैया। भाई, ते मैं जब भाई ला मत बताबे कथस सागर, अइसे तोला का जवाब करबे गा? सागर। हाँ भैया। आज तोर बड़े भैया के इज्जत करत होबे मोर भाई। आज बड़े भैया ला बाप बराबर मानत होबे मोर भाई। हाँ भैया। घर के बात ला बहिरी कहिबो त बहिरी वाले मन जानही सागर। हाँ गा। आज ते घर वापस लहुट जा मोर भाई। वो घर के डेरोठी में मैं कोई कदम रखेंव भैया, तो मोर बड़े भैया ला मारे बहु दे। सागर। हाँ भैया। अगर मोर घर डाहन लेगत हो मोर भाई, कोई कर गली खोर में देखही हत्यारिन, का कही, देख भिखारी भीख मांगत आत हे कही मोर भाई। हाँ भैया। आज हाथ में कटोरा थमा दे, अंग के कपड़ा ला सिल लिस हत्यारिन मोर भाई। कोई कर देखही तोला वही जवाब दिही मोर भाई। हाँ भैया। आज तोर बड़े भैया घर के होत न घाट के होत हे मोर भाई। हाँ गा। आज तोला मोर घर लेगे के हिम्मत नहीं होत हे सागर। हाँ भैया। सागर। का बात हे भैया? रायपुर शहर में जात हूँ, मंझला भाई ला मैं तुरंत धर के लात हूँ मोर भाई। हाँ भैया। मोला जान दे गा। हाँ भैया। ते जात हस भैया? हाँ, मोला जान दे मोर भाई। ए भैया। काय गा? ए सागर ला कभू रास्ता में देखबे गा, ए सागर ला एक नजर लौट के आ। नजर लौट के देखबे कथस मोर भाई। हाँ भैया। चाहे ते मोर दिल के कलेजा मांगबे, मैं दे बर तैयार हों मोर सागर। भैया। हव गा। अब ए सागर बर तो दुनिया घलो कम परत हे भैया। मैं कहाँ जाऊँ भैया? हे भगवान। सागर, हमर पुरखा के मंदिर हे मोर भाई, ओकर दिया जलइया कोई नहीं हे सागर। हाँ भैया। ओ महारानी के सेवा में लग जा, कोई कर तोर बर दू रोटी नहीं के होही मोर भाई। हाँ भैया। ते हमर महारानी के सेवा में लग जा मोर भाई। ए भैया। हव गा। ते जात हस गा? मोला जान दे मोर भाई। ये दाई मन ला देखत हस भैया? हव मोर भाई। ये दाई मन मोला आके सब एक एक दू दू रुपया दे। सागर, देखत हस, ए दाई मन एक एक दू दू रुपया दिस कथस मोर भाई। हाँ भैया। उही एक दू रुपया ला दे दूँ का कबे, देख तो मोर बड़े भैया मोला भिखारी बना दिस कबे। नहीं भैया। वइसन शब्द मत बोल मोर भाई। काबर ए सागर अब दुनिया बर भिखारी से होगे का? नहीं, सागर, भिखारी ते नहीं होइस मोर भाई, भिखारी हो तोला भीख मांगत हे हत्यारिन, ते भिखारी होगे मोर भाई। मोला जान दे मोर सागर। हाँ भैया। जिनगी के नइये गा ठिकाना। जिनगी राहत ले भैया कर ले ते धरम करम ला, माटी मा एक दिन जाना। माटी के ये काया हे, माटी मा ये मिल जाही, झन कर ते गरब गुमान। काया तोर संग न जाही, हाड़ा तोर संग न जाही, मांगे ला गंगा मा बहाही। भगवान, सागर ल तो कहि देंव मोर भाई ल खोज ढूंढ के लाहूं कहिके। गंवई गांव होतेस, तब कोई ला मैं पूछ लेतेंव मोर शिव ला देखे हो का कहिके। अतिक बड़ शहर में मैं कहाँ जांव, कते दुकान में जांव, कते मोहल्ला में जांव भगवान। शिव, अगर तोर पुकार ला सुनत होबे मोर भाई, त एक नजर मोर सामने में आ जा मोर शिव, आ जा मोर भाई। आज तोर बड़े भैया तोर बिनती करत रे शिव, एक नजर मोर सामने में आ जा मोर भाई। हुई आंख नम और दिल मुस्कुराया, हुई आंख नम और दिल मुस्कुराया, सुना दे कोई बुरा भरिया, सुना दे कोई बुरा भरिया। हुई आंख नम और दिल मुस्कुराया, हुई आंख नम और दिल मुस्कुराया, सुना दे कोई बुरा भरिया, सुना दे कोई बुरा भरिया, सुना दे कोई बुरा भरिया। चल गा। मैं तो घर ले बोल के निकले रहे हों, सुबह जात हों, शाम तक आत हों करके, पर आए मोला 8 दिन हो गे रइपुर शहर ह। हाँ, लेकिन जोन काम बर मैं आए रहे हों, बोर बनाए बर, मोर बोर ह बन गे हे। अब बोर ला घलो भेजवा डरे हों मैं ह। अब तो घर जाए लगही, अब घर जाए के पहिली मोला बस स्टैंड जाए लगही। कोई भोला घर आया, कोई भोला घर आया, कोई भोला घर आया। अरे, ये खड़े ते भैया कस लगथे, आवाज मार के देखथों। ये संतोष भैया गा। अरे अरे भैया, पाँव परत हों गा। खुशी रह भाई। भैया। काय गा? ते रइपुर शहर में का करत हस भैया? शिव। हाँ। ये बस स्टैंड में खड़े खड़े कम से कम मोला 1 घंटा हो गे मोर भाई। ये शिव कते डहान होही, कते गली में होही, कते मोहल्ला में होही कि ना, ये बस स्टैंड में खड़े खड़े देखत हों रे। ए भैया। हाँ। ते काबर आहस गा? अब बताहूँ त ये बात ला जानबे मोर भाई। हाँ भैया। जइसे तोर हाल तइसे मोर हाल होगे मोर भाई। काबर तोर बोर ह बिगड़िस, ते रइपुर शहर में ते धर के आगेस गा। हाँ आज मोरो बोर ह बिगड़ गे, त महूँ रइपुर शहर आए लग गे मोर भाई। भैया। हाँ। एक काम करते गा, जेन दुकान में बोर ला मोर बनाए हों भैया। हाँ मोर भाई। तोर बोर ला धरथन, वो दुकान में बोर ला बना लेथन, अउ साथ में दोनों भाई मतलब घर चल देबो भैया। शिव, घर ले कहि के काय निकलेस मोर भाई? आज सुबेरे जात होबे, शाम तक के वापस आत होबे के घर ले कहि के निकलेस गा। हाँ भैया। आज 8 दिन तो रइपुर शहर में खप गे, वइसने 8 दिन फेर लग जाही मोर भाई, त हमर किसानी के का हर रह जाही मोर भाई? सही बात हे भैया। ते कल एक काम करते, तोर बोर ह बन गे ते धर के जातेस अउ तुरंत फिट करवा देतेस। काबर तोर डहान ले उबर जातेस रे मोर भाई, त मोरो डोली डहान पानी ला पलटा देतेस गा। भैया। हाँ। मोर बोर बिगड़ी त तोर बोर ह काम देही गा। हाँ मोर भाई। आज मोर बोर ह बन गे, त तोर डोली में काबर पानी नइ डालहूँ भैया? उही ला कहत हों मोर भाई। ए भैया। हाँ। अब घर तरफ के हाल चाल कइसे हे गा? घर डहान के बात ला मत पूछ शिव, काबर घर डहान के कन्नी अच्छा चलत हे मोर भाई। देख तो ये टुरा आए हे ते नइ आए कि ना, दो घाव तीन घाव जांव रे घर में। लेकिन घर एक नंबर हे मोर भाई। काबर 16 आना बहू पाए रे, तोर जइसन बहू ये गांव में काकरो घर के बहू नइ हे मोर भाई, एक नंबर बहू रे। भैया। हाँ। तोर देखल, तोर मन पसंद कर बहू हरे गा। हाँ तो काबर एक नंबर नइ रही भैया? एक नंबर हे मोर भाई। एक काम कर, तोरो बस के आए के टाइम हो गे हे, अउ हो सके मोर बोर ह बने या मत बने, मैं शाम तक के आपस में पक्का हूँ मोर भाई। हाँ भैया, जल्दी आ जाबे गा। मैं जल्दी आ जाहूँ मोर भाई। ए, सागर हवस घर में गा? कइसे घर सुना सुना लगथे? ए भारती, अरे अभी तो आ हों गा साहेब, साहेब। हेलो। ए भारती। काय? आज मैं बोर बनाए बर गे रहेंव ना, मोर बोर ह बन गे अउ फिट घलो करा डरेंव गा। आई बोर बन गे? हाँ। त सब बढ़िया बढ़िया था? अरे सब अच्छा अच्छा गा। ए दई, उहीच ला सोचत रहेंव बाबू के भैया। कोन जना के दई, 8 दिन हो गे गे रइपुर शहर, बने हे कि नइ बने के, उहीच बात ला मैं सोचत रहेंव या। नहीं भारती, बोर बन गे, फिट करा डरेंव, मस्त पानी भी चालू हो गे ना। फिट घलो करा डरे? हाँ। ये दई, मैं उहीच ला कहत हों, फिट करे ते नइ करे, ये अब चना मन में पानी डारे बर बने हो गे। सही बात हे भारती। ए भारती। काय हो? अब घर में भाई सागर कहाँ हे वो? अई ओला कहेस वो? हाँ। वो हा तो मड़ई गिस हे वो। मड़ई गिस हे? तब? कब के गए हो? काली तो गिस हे। आज तक मोर भाई ए गांव ले ओ गांव नहीं गे हे, अब ते मड़ई भेज देस वो। अई, त मैं कैसे करों त वो? ओकर संगवारी मन सब गिस तहन ओ कथे, "भौजी मोर सब संगवारी मन जात हे, त महूं मड़ई जाहूं," ऐसे कहिके, "ले ददा, जा," ऐसे कहिके मैं भेजे हंव। देख भारती, एक बार मतलब मोर बारे में सोच लेतेस। आज तोर बड़े भैया गे हे, रायपुर शहर गे हे, आही त कुछ बोलही बाबू कहिके समझाते बुझाते। अई, मैं ओला कतिक केहे हंव, तेला मैं ह जानहूं बाबू के भैया, मत जा वो, मत जा, ऐसे कहिके केहे हंव। नहीं भौजी, हमर संगवारी मन सब जात हे, त हम जाबो, ऐसे कहिके किहिस हे, तब भेजे हंव वो। एक काम करते भारती, हाँ? ओकर संगवारी मन ला ते जानथस वो? अई, ओकर संगवारी मन ला त नी चिन्हे हंव वो। नहीं चिन्हेस ना, त एक काम कर, ते घर में रह, मैं जात हूँ ओकर संगवारी मन के माँ बाप ला पूछ लेत हूँ कि वास्तव में मोर लइका ओकर संग गे हे का करके, ओकर बाद में वापस आ जात हूँ गा। अई, त ते का करे बर जाबे वो? ओतिक दूर ले थक के आत, आराम करते ते बढ़िया लगतिस। ते सही बोलत हस भारती, आराम कर ले करके, पर मैं एक पल के लिए मोर भाई सागर ला नहीं छोड़े भारती। आज 8 दिन हो गे, 8 दिन हो गे, मैं नैना में नहीं देखे मोर नजर में, त मोर आत्मा कैसे लगत होही भारती? सुनत हस बाबू के भैया, जतका ते मया करथस बाबू के भैया, वतका मैं भी ओ लइका बर मया करथंव वो। काबर नहीं करबे गा, बाप से ज्यादा त महतारी मन मया करथे भारती। पर मैं चाहत हूँ एक नजर मोर भाई देख लेतेंव, पूछ लेतेंव कि फलाना टूरा सन मोर भाई गे हे का करके, मोर आत्मा शांत हो जातिस भारती। अब ते जाहूं कथस बाबू के भैया, हाँ। त मैं तोला भेजे बर मना नहीं करंव वो, लेकिन ते जल्दी खोज के आ जाबे। मैं जल्दी जात हूँ भारती, ते घर में रह गा। हाँ। हे भगवान, आज बड़े भैया रायपुर शहर में गिस, 16 आना बहू पाहस रे, त गांव भर में अइसन बहू नहीं हरे, ये का बात हरे? आज घर में आके देखथों मैं ह, पूछथों भारती ला, त मड़ई गे हे कथे, अब भैया ल पूछों त सब घर तरफ बढ़िया बढ़िया कथे। हे भगवान, गे त गे कहाँ होही? एक काम करथों, ओकर बचपन के संगवारी गिरधारी हवे, उही ल मैं पूछ लेथों। ए गिरधारी, हवस गा? कोन, शिव भैया? जयराम गा। जयराम भैया, जयराम गा। कैसे बड़ दिन में आना होइस भैया? कैसे करबे गा, रायपुर शहर गे रहेंव, मोला 8 दिन हो गे गा। भैया, मैं तुंहर घर जाए बर निकले रहेंव भैया। हमर घर जाए बर? हव। ऐसी का बात बर जाए बर गा? जब ले शीतकालीन छुट्टी होए हे ना, 3-4 दिन हो गे गा। सागर भैया हमर घर आहूं कहे रिहिस, पिकनिक मनाए ल जाबो, अइसे कहिके गा। हाँ। वो आबे नहीं करिस गा, मैं ओकर रास्ता देखतेच हों गा। सागर तोर सन? हाँ, पिकनिक मनाए जाबो, अभी शीतकालीन छुट्टी में नहीं कहे रिहिस गा। जब ले छुट्टी होय तब ले नहीं मिले हे कथस। हाँ, 3-4 दिन हो गे भैया, छुट्टी हे, शीतकालीन छुट्टी हे गा। घर में तोर भौजी ला पूछथों, त कालीच वाले मंडई भेजे हों कथे गिरधारी। मंडई के बात कथे? नहीं भैया, मंडई जातेन ते हम संघरा जातेन गा, ये में कोई जरूर कोई दाल में काला हे भैया। मोर मन में दुविधा होत हे गिरधारी। हाँ भैया, दुविधा बात हे गा। अब कैसे मैं तोर बात ला यकीन कर लंव गिरधारी? यकीन करे लगही भैया, काबर वो मोर बिना एक पग भी नहीं चले भैया। उही बात ला मैं सोचत हों गा। आज बड़े भैया रायपुर शहर पूछे हों, बने बने घर तरफ त सब बढ़िया बढ़िया बता दिस गिरधारी। घर में आके तोर भौजी ला पूछथों त मंडई गे हे कथे, अउ तोला पूछथों ते 8 दिन हो गे नहीं देखे हों कथे गिरधारी। अइसे कर भैया, हो सकथे बड़े भैया संतोष घर डाहन गे होही, ओकर डाहन पता करके देख भाई। हो सकथे। हाँ भैया। बड़े भैया घर जाके बैठ के आहूं कहिके गे होही, जाके पता करथों। ए भैया, हवस गा? अरे शिव। पाँव परत हों भैया। खुशी रह भाई। भैया। काय गा? ते कतिक बेर आएस गा? मैं तोला बताओं ना, मैं सुबेरे आहों, ते मैं शाम तक के आपस आ जाहूं केहेंव ना। भैया। मैं शाम तक के आपस आ गेंव भाई। तोला जब मैं पूछेंव भैया, रायपुर शहर में घर तरफ के हाल चाल ला, सब बने बने बताएस गा। अब मैं बनेच बने बताहूं भाई, काबर मोर नजर के सामने में देखे हों, तेला मैं बताहूं भाई। घर में आंव, तोर बहू ला पूछथों त मोर भाई सागर ला मंडई गे हे। मड़ई गे हे। अउ ओकर मित्र जानत हस गिरधारी ला, बचपन के संगवारी भैया, ओला पूछथों त 8 दिन हो गे नहीं देखे हों अइसे कथे गा। हाँ बहू भैया। कहाथे मड़ई गे कहिके मोर भाई। हाँ भैया। पैसा वैसा देत नहीं दे रे? पैसा 1000 रुपये दे हों कथे गा। काबर नहीं दिही मोर भाई? भले धरती चीर के पैदा नहीं करे बिचारी हा, फेर माया दुलार गजब करथे रे। देख तो भगवान, सबके लइका मन ह खाही, मोर लइका टुकुर टुकुर देखत रहिथे ना, वो 1000 रुपया दे, अच्छा करे बिचारी, अरे, काबर सम्मान अच्छा करथे मोर भाई। भैया। हाँ। अइसे का बात हरे गा, घुमा फिरा के मत बता भैया, मोला साफ साफ बता दे ना भैया। शिव, मैं रईपुर शहर अइसे में नइ गे रहेंव मोर भाई, मोर बोर ओर कुछु नइ बिगड़े रे शिव। हकीकत कबे ते तोला लाए बर गे रहेंव मोर भाई। ये बात ला ते सुनबे रे शिव, ते थर्रा जबे मोर भाई। का बात हे भैया? मैं तोला एक शब्द पूछत हों शिव। ये आज बहू पर ते का चीज के कमी करे हस शिव? आज सादा लगा ले। मैं ते का चीज के कमी करों भैया? वो हत्यारिन ह प्यार मोहब्बत के जाल में फंसा के बेचारा पूरा इतिक तितिक कर दिस मोर भाई। यहाँ तक के अंग के कपड़ा ठिकाना नहीं हे, हाथ में कटोरा थमा दे मोर भाई। ये बात ला बता दे, का चीज के कमी करे हस रे? बोल देतेस एक शब्द, भैया, एकर नाम में 5 एकड़ जमीन चढ़ाबो कहितेस रे शिव, मैं हंस के गवाही दस्तखत दे बर तैयार हूँ। भैया। लेकिन बता दे, का चीज के कमी करे हस रे? मैं से का चीज के कमी करूं भैया? मैं तारी ले प्यार मोहब्बत के जाल कथस भैया। आज मोर लइका के दूध के दांत नहीं टूटे भैया, इतना बड़ा इल्जाम लगा दे भैया। मोर जान ला मांगतिस भैया, मैं काट के दे देतेंव भैया। शिव, रोए गाए में काम नहीं बने मोर भाई। वो हत्यारिन ला पूछ, वो का बताथे वही समझ में मोर भाई। तोर घर में जातेंव अंगली देखा बात करतेंव, बहू का कथे, तोर घर ला संभालो, मोर घर के संभलइया कोन होथे कथे मोर भाई। अपन मुंह करे चले आतेंव रे शिव। मैं कहाँ देखों मोर भाई? सागर ला मैं खोज ढूंढ के लाहूं, कोई जगह नहीं अच्छा होही मोर भाई, लेकिन वो चंडालिन ला पूछ, वो का उपाय करे मोर भाई? भैया। प्रेम से जा मोर भाई। जाबे कटके कटके दांत पीसत जाबे, कान चक्कर लगा देबे, थाना का रिपोर्ट कर दे। आजकल भैया मन के सुनई हे मोर भाई। प्रेम से पूछ। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां गिरे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां गिरे। डारा होगे सुन्ना ना, ए पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ए पाना के बिना ना। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां गिरे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां गिरे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां गिरे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां गिरे। चल गा। आज भैया बोले हे, घर में जाके प्रेम से पूछबे, प्रेम से पूछत हों, अगर बता देथे वास्तव में भेजे करके, तो गाली गलौज दे से कोई मतलब नहीं है। ए भारती। आई, आ गेस वो? हाँ, आ गेंव, खोज के आ गेंव। उहीच बात बर तोला केहेंव वो, मत जा, मत जा कहिके। अब मार झोला रखेस अउ तंतिन तंतिस निकल गेस। मैं केहेंव तो मोर बात तोला विश्वास नहीं होइस। सही बात ला बोले भारती, वास्तव में तोर बात ला मानतेंव मैं ह, मस्त भोजन करतेंव, आराम से आराम करतेंव। वाह रे हत्यारिन, आज बस्ती वाले, गाँव वाले मन सब बतात हे, लइका ल ते मार के निकाले हस, पर आज ते झूठ बोलत हस। पूछ के देखथों मैं। ए भारती। काय? सही में ते मड़ई भेजेस वो? आई, इही बात ला लेगथे, उही बात ला लगथे, कहीं लगथे त नहीं लगे वो? कस वो? जब तोला मैं बतात हों, तीन घांव, चार घांव होगे कि मड़ई गे अपन संगवारी मन का, त ते उहीच उहीच बात ला लाथस आगू पाछू में। एक काम कर। अउ का काम करी? वास्तव में ते मड़ई भेजेस, तो खा कसम मोर। शरम नहीं लगे? अतेक दिन आय ये घर में होगे वो, फेर एक दिन कसम ल नइ खवाए। अब एक कना कहिबे का भेज परे हों, तेकर बर कसम खा ल, का तेल देख ली। अगर ते सही बोलत हस त कसम खाय म तोला का तकलीफ हे? बता। तोला शरम नइ लगे का मारत हस? हाव। हाव करत हस? मोला शरम नइ लगे। अगर तोला शरम लगथे तो खा ना कसम मोर, अउ बता। का गलती करे हों ते कसम खाहूं? अगर गलती ते नइ करे हस तो खा ना कसम मोर। का करे मोर भाई ले हत्यारी, बता। बता रे हत्यारी, का करे मोर भाई ले? आज मोर दिल के करेजा के टुकड़ा ल ते अलग कर देस रे हत्यारिन। पूरा गांव वाले जानत हे, ओकर संगवारी के भाई जानत हे, अब बड़े भैया तक बतात हे। हत्यारिन। बता रे हत्यारिन, कहाँ करे? नहीं बाबू। कहाँ करे मोर भाई ला? मत मार बाबू के भैया, मोर से गलती होगे बाबू के भैया। का गलती करेस रे हत्यारिन? साफ साफ बता ते। बाबू के भैया, मोर से बहुत बड़ गलती होगे बाबू के भैया, मोला माफ कर दे बाबू के भैया। अइसे का गलती करेस रे हत्यारिन? ते जल्दी बता। नहीं बाबू के भैया, मोर बहिनी धनेश्री आय रिहिसे बाबू के भैया। बने करिस, सबके बहिनी आथे, आय रिहिसे तोर बहिनी ह। वो कथे, देख तो बहिनी, तोर घर में का होत, का नइ होत हे, ते घर ले बाहिर नइ निकलत हस बहिनी। आज तोर जगह जगह दुनिया भर में बदनामी होत हे, अइसे कहिके मैं ओकरे बात ल मान परे हूँ बाबू के भैया। अइसे का बदनामी तोर कर दिस रे? बाबू के भैया, सुनत हस बाबू के भैया, वो कथे, देख तो बहिनी, तोर जगह जगह टोनही कहिके तोर निंदा करत हे तोर देवर, अइसे कहिके। टोनही? आज मोर लइका घर ले निकलथे, स्कूल जाथे, भौजी के नत्ता सब बइठे। कहाँ जात हस बाबू? प्रेम से कहे मैं स्कूल जात हूँ करके, पर कोनो ल अइसे आज तक देखे नहीं। टोनही बात करथस रे हत्यारिन। बाबू के भैया, मोर से गलती होगे बाबू के भैया, मोला टोनही किहिस ते बर्दाश्त कर लेहूं बाबू के भैया, लेकिन घर के 10-10 हजार ल निकाल के हूँ अपन संगवारी मन सन में गुलछर्रा उड़ाए बाबू के भैया। बात करथस रे हत्यारिन, तोला मालूम नहीं हे, 10,000 रुपया मैं धर के गे रहेंव, काबर मैं बोर ला। बाबू के भैया। बात करथस, आज जेब में 1 रुपया रथे तेला कथे, भैया, आज तोर जेब में 1 रुपया ह भुला गे गा, धर कथे, अउ ते 10,000 के बात करथस रे हत्यारिन। उही गलती के कारण तोर भाई ला मैं घर ले बाहर निकाल देंव बाबू के भैया। आज मोर दिल के करेजा टुकड़ा ल ते घर ले बाहर निकालेस, त तहूँ निकल रे हत्यारिन। बाबू के भैया। निकल, निकल, कोई जरूरत नहीं। बाबू के भैया। कोई जरूरत नहीं हे। ये रस्ता दिखाथे, उधर चले जा, चल। बाबू के भैया। आज मोर भाई नहीं, कोई मतलब नहीं हे तोर रखे से। मोला माफ कर दे बाबू के भैया। कोई माफ नहीं हे हत्यारिन। निकल। घर ले निकल। बाबू के भैया। बाबू के भैया। अरे का बाबू के भैया का? तोर बाप का बोले तोला याद हे? आज मैं घर ले छोड़ के कहाँ निकलहूँ बाबू के भैया। आज दुनिया में मोर सब जगह बदनाम होही बाबू के भैया। देख बेटी, जात हस वहाँ, ते मरे निकलबे फेर जियत मत किस, लेकिन आज तो लाज रखत रहे हत्यारिन। निकल जा घर से। नहीं बाबू के भैया। अरे आज मोर भाई नहीं हे तो कम हो देख रखे रे हत्यारिन। चल, चल, चल। लाख गलती लाख गलती हो जाए, मोला माफ कर दे। गलती हो जाए, माफ कर दे हत्यारिन। लाख गलती हो जाए, मोला माफ कर दे। मैं अब लाख गलती हो जाए मोला। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।